वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा।
सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड
कार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव
सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं
सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकं प्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं